नमस्कार दोस्तों, मैं नेहा शुक्ला। मैं आप लोगों को एक हवन गीत सुनाने जा रही हूँ। अगर हमारी वीडियो पसंद आए तो हमारी वीडियो को लाइक करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करें और कमेंट में बताएं कि हमारा वीडियो आपको कैसा लगा। धन्यवाद। उगते सूरजवा जोर भइले हो, हाँ उगते सूरजवा जोर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो। उगते सूरजवा जोर भइले हो, हाँ उगते सूरजवा जोर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो। हवन महक सुनी राम जी आए, हवन महक सुनी राम जी आए, राम जी आए संग में लक्ष्मण को लाए, राम जी आए संग में लक्ष्मण को लाए, सीता के आवे से आजोर भइले हो, हाँ जी सीता के आवे से आजोर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो। उगते सूरजवा जोर भइले हो, हाँ जी उगते सूरजवा जोर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो। हवन महक सुनी कृष्ण जी आए, हवन महक सुनी कृष्ण जी आए, कृष्ण जी आए संग में दाऊ को लाए, कृष्ण जी आए संग में दाऊ को लाए, रुक्मण से आवे से आजोर भइले हो, हाँ जी रुक्मिण के आवे से आजोर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो। उगते सूरजवा जोर भइले हो, हाँ जी उगते सूरजवा जोर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो। हवन महक सुनी ब्रह्मा जी आए, हवन महक सुनी ब्रह्मा जी आए, ब्रह्मा जी आए संग में सरस विष्णु को लाए, ब्रह्मा जी आए संग में विष्णु को आए, सरस्वती के आए से आजोर भइले हो, हाँ जी सरस्वती के आए से आजोर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो।